तो जोहार संगवारी, हमर छत्तीसगढ़ के गांव में ना एक ठन परंपरा होथे कि पूरा गांव ला बांधे जाथे, ओला गांव बांधना कहिथे। त हरेली के पहिली पहिली ही सावन के आत आत में गांव बांधे के परंपरा हे, ओला पूरा कर ले जाथे। अउ जेन बैगा रहिथे गांव के, वो पूरा गांव ला बांधथे हरेली के पहिली पहिली। त हमर संग गांव के बैगा हे, मैं भी बुड़ेरा गांव में खड़े हूँ। त ए जेन गांव बांधना के रीति हे ना, नियम हे, ओकर बारे में पूछथन। त बैगा, गांव ला हरेली के पहिली काबर बांधे जाथे? हरेली, ये महीना वैसे है। अच्छा। हाँ, ये सावन का माह ही, मतलब, इसके लिए परिपूर्ण है। जैसे कि गुरु पूर्णिमा होता है, ऐसा होता है, उस हिसाब से सरनाही तिहार ला ये सावन के लट्ठी में, मतलब, त्योहार के पहले, जैसे 12 तारीख को त्योहार है, हरेली के भी पहले ही हवन धूपन किया जाता है। तो गांव ला बांधथे त दूसर दिन, मतलब, कोई आए जाए नहीं, हाँ, कुछ काम धाम नहीं करे। कोई काम धाम पूरा बाइकाट बंद। पूरा गांव के काम धाम बंद रहिथे। हाँ। त जे दिन गांव बांधे जाथे ना, ओ दिन पूरा गांव बंद रहिथे, मतलब, ओ दिन कुछ काम काज नहीं होय। हाँ। त एक गांव के दूसर गांव में आ जा सकथे ओमन? हाँ, हाँ, हाँ। कोई आ जा नहीं सकथे? नहीं, मतलब, बाहर के ना हमर गांव में जा सकथे या यहाँ रह नहीं सकथे। अच्छा, गांव का आदमी गांव का आदमी बांधे के दूसर दिन बाहर नहीं जा सकथे। हाँ। त काबर फिर ओ दिन काबर काम काज बंद रखे जाथे? काम काज रहिथे कि मतलब अब हम रात को हम हवन धपन करते हैं, उसके बाद ना जो भी है इष्ट देव तुरंत ये नहीं होता खुश। अच्छा, टाइम लगथे। हाँ, तो 24 घंटा उसको टाइमिंग दिया जाता है। एकरे सेती शांत रहिथे। शांत रहिथे। कि इष्ट देव ला समय मिले थोड़ा। हाँ। अच्छा, अच्छा। अउ हरेली के पहिली काबर बांधे जाथे? हरेली के दिन का का होथे? बोले जाथे कि ओ दिन अब्बड़, हाँ, टोना टोटका जादू मंत्र। हाँ, तो वो क्या है ना, जो भी सीखा पढ़ा रहता है ना, उस दिन ना कॉपी किताब जो भी उल्टा सीधा, सही आदमी सही कर्म करेगा, गलत आदमी रहेगा तो गलत कामना करते हैं। समझ गए ना? तो गांव घर में ना अइसे मान्यता होथे भाई कि जादू टोना टोटका से सब कुछ ना डर्राथे, हाँ। गांव में मान्यता होथे, तेकरे सेती गांव ला बांध दे जाथे कि कोनो भी कुछ गलत काम झन कर पाए कहीं। तो एला बांधे के बाद पूरा गांव सुरक्षित हो जाथे। सुरक्षित हो जाथे। अच्छा, अच्छा। ये हर साल की, ये सावन के महीने में होता है एक बार। और आप मन के साल से बांधत हव गांव ला? यहाँ तो 10-12 साल हो गया। 12 साल ले बांधत हव। मतलब मेरे पूर्वज भी, मतलब, ये संलग्न है। अच्छा। ये ना गांव बनी तीन पीढ़ी हो गए। अच्छा। तो तीन पीढ़ी ले आप मन करत हो, आप मन के परिवार? हाँ, मतलब पहले मेरे दादा, हाँ, उसके पिताजी, उसके बाद उसके नाती। अच्छा, अच्छा, तो कोई भी गांव में जेन बैगा रहिथे, वो पीढ़ी दर पीढ़ी ही चला जाथे। हाँ, तो जैसा कि मेरा ना अभी तक ना 15-20 गांव, आज ही आया हूँ पाँच दिन बाद। अच्छा। ये बगल गांव खपरी भैंसा के पास। हाँ। ये सब चीज, वही शुभकामना के लिए गांव की धन जन मतलब हानि नहीं हो, उसकी सुख समृद्धि के लिए ये हवन धूपन सावन के ही माह में किया जाता है। सावन के माह के शुरुआत में करे जाथे। त एकर भी कोनो तिथि निकाले जाथे का कि यही तिथि में करना है? हाँ, ये ऐसा है पर्व, जैसे कि आज मैं गांव बांधूंगा संडे को, तो सोमवार के माता के बारा रहे। अच्छा। तो वो तिथि में करे जाथे? करे जाथे। अच्छा, रात को। त इहाँ के कब हे फिर तिथि बुड़ेरा? जैसे बुधवार को रात को बांधूं। बुधवार के रात के बांधबे? बांधूं ना, तो गुरुवार के, मतलब, त्योहार माने। तो गुरुवार के पूरा गांव बंद? पूरा काम धाम बंद। काम धाम, दुकान, कुछ भी काम धाम? नहीं, नहीं, दुकान पानी चलता रहता है, लेकिन काम धाम है, जैसे कि बाहर जाना, बाहर जाने वाले काम नहीं करे। हाँ, घर में। दूसरी काम है घर की, वो जो खेत खार वाला काम, हाँ, नांगर हल वाल, ये कुछ नहीं। वो सब कुछ नहीं हो। आराम रहिथे ओ दिन के पूरा। तो संगवारी हो, गांव बांधे के काम हे, जेन नियम हे हमर छत्तीसगढ़ के गांव बांधे के, बहुत सुंदर हे, जान के बहुत अच्छा लगिस हे। आप मन कोन कोन गांव के हो, आप मन के गांव में कब गांव बांधे जाही, कमेंट करके जरूर बताओ। सावन चालू होथे ना, तो सवनाही तिहार मनाए जाथे। वो दिन पीछे बने हे ना, जे दे, यही ला सवनाही कहिथे। पुतली, अउ ये दे जानवर बने हे, पुतली बने हे, इही ला सवनाही कहिथे। तो छत्तीसगढ़ में आप मन सावन में आहू ना, तो गोबर से घरों घर में ऐसे सवनाही बने दिखाई देथे। तो एला गांव के बैगा मन ह बनाथे कथे, तो गांव के बैगा मन करा हमन हन, तो कैसे का का होथे, एमा काबर बनाए जाथे एला? ये गांव के सुख शांति, सुख समृद्धि, धन जन के हानि मत हो, ऐसी भी ये परंपरा है। दे जाथे, मतलब, हर सावन में, साल में एक बार देवी देवता के नाम से होम जग देथे, तो ओला सवनाही के रूप मनाया जाथे। तो हर घर में बैगच मन बनाथे? नहीं, नहीं। गांव है, गांव में चारों दिशा है, चारों दिशा में नांगर वांगर गड़ाते हैं रात को। हवन धूपन करके ना नांगर वांगर गड़ाते हैं। अब उसके बाद में ना फिर जो भी है गांव में, ग्रह नक्षत्र, राहु केतु, ये इसके लिए बाहर में मतलब छेलानी करते थे, छेलानी बोलते हैं। अच्छा, अच्छा। बैगा भाषा में। हाँ। अच्छा, अच्छा, तो एला फिर घर घर में कब बनात हो ता? ये है तो घरे वाला मन बनाथे सब चीज ला, ये मन ला कि कोई प्रकार के रोग मांदी ना है, ये एकर नाम से ये गोबर में लिखे जाथे। ताकि कुछ भी कीड़ा मकोड़ा कुछ भी घर में कोई प्रकार के रोग मांदी ना। रोग मांदी ना आए। हाँ। तो ऐसे ऐसे हमर छत्तीसगढ़ के परंपरा है संगवारी हो, सावन के समय में हर घर में आप मन ला ये सवनाही के चित्र बने में दिख जाथे। हर ग्रामीण क्षेत्र में पाबे। हर ग्रामीण क्षेत्र में।